राजा हिकु मिंट ॻाल्हि त ॿुधो। जी जानी जी। ॾे हाल वाल छा हाल आहे? ख़ैर ख़ुशि आहीं? टाइम लॻो पियो? जी जी अल्हम्दुलिल्लाह दुआऊं अल्लाह जा एहसान। तुम ख़ुश आहीं? खैर यार आउं बेरोज़गार आहियां, मूं कारोबार सोचियो आहे, तूं थोड़ी हेल्प कर। हाज़िर जानी बदले तो कुर्बान थोड़ी हिसाब है दिलबर तू आधी रात जो ले आउं तोसां बदले जीअं टाइम तुंहिंजी दिलि चलियो अच। जानी हिकिड़ो ॿियो अर्ज़ु आहे, आउं इज़त वारो माण्हू आहियां, कंहिंसां ॻाल्हि न कजांइ। का ॻाल्हि ई न आहे, तूं टेंशन न वठि, तूं वॾो वेहाड़ो रखी वञी सुन। अॼुकल्ह जा पढ़ियल लिखियल माण्हू केॾा न ख़ुदगर्ज़ थी विया। कल्ह संगत रखी, अॼु सलाम वालेकुम 500 रुपया ॾे त आउं गाॾो लॻाए हीअं कर हूं कर। इहो तरीक़ो कार थोड़ी आहे यार। यार पंजी आङुरियूं बराबरि कोन्हे राजा। अॼु उन ते बुरो वक़्तु आहे, सुबुह जो तो ते बची सघे थो, मूं ते बची सघे थो। इमरान ॾे हाल अहिवाल कीअं वेले कारोबार? ए जान मज़ो न? अल्लाह जो शुक्र आहे, दुआऊं अल्लाह पाक जूं। यार वक़्तु केॾो न ख़राबु आहे। अॼुकल्ह जा माण्हू रुॻो मतिलब जी यारी आहे। कंहिं दोस्त सां खिली ॻाल्हि आहे त कंध में पइजी वञे, अॼु सामान ॾे, अॼु हीअं ॾे हूं ॾे, घर ई वञा गुज़ारो कोन थो थिए। सॼो ॾींहुं माण्हुनि जे मतिलब खां साथ कमु कारी। अॼु हिकिड़ो दोस्त आयो, मथे में अची चटी लॻो, 500,000 रुपया ॾे, ऐं गाॾो खोलंदो, कारोबार करंदो। बसि यार न पुछ। जानी किलो पापड़ ॾे, ऐं किलो गिह ॾे, पाव खान मसाले छॾ। थोरो जल्दी कर यार। जानी ही सामान आहे, तोखे 2 टे ॾींहं में पैसा ॾेई छॾींदुसि। ठीकु है बेटा, लिखी थो छॾां, का ॻाल्हि ई न आहे। कुर्बान छा हाल आहे? ख़ैर आहे? ख़ुशि आहीं? तबियत सही आहे? जी सब ख़ैर लॻो पियो आहे। ॾे हाल अहिवाल कीअं बोले जान? जी अल्हम्दुलिल्लाह सही आहे। हिन में गुज़ारो थी वेंदो? हा हा सही। असां कंहिंखां वरिता जेको गाॾो लॻायो? यार बसि तो जहिड़े दोस्त खां वरिता। अच्छा, जी जी। अरे तूं अहिड़े माण्हू खां पैसा वठनि कोई शर्म नथो अचे जेको ॿियनि खे पियो चए मूंखां कुर्बान पैसा वरिता आहिनि? मूंखां घुरिया आउं तोखे ॾेई छॾियां यार, वॾी ॻाल्हि ई कोन हुई। तो अहिड़े माण्हू खां उधर खई तोखे जिते किथे ख्वार कंदो कोन्हे। कहिड़ो माण्हू यार? अड़े मूं त अहिड़े कंहिंखां उधार खई कोन। अरे छॾ यार, मूंखे सॼी ख़बर आहे। कहिड़े माण्हू तोखे चयो आहे? नालो त वठो हुनजो। तूं छॾ हिन ॻाल्हि खे, 2 टे ॾींहं सबर कर, तोखे ख़बर पंहिंजे पाण पइजी वेंदी। दुनिया जे चवण ते दोस्ती न टोड़जे। सुठा दोस्त नसीबनि सां मिलंदा आहिनि। ऐं हिन खे ॿीहर आउं ज़रूरु आज़माईंदुसि। अॻिले वीडियो में ज़रूरु ॾिसजो।